भीत खड़ा कइले बाहित अब नाही गायब कबो प्रेमवा के गीत। प्रीत में भीत खड़ा कइले बाहित अब नाही गायब कबो प्रेमवा के गीत। हितवा के चढ़ैला पे टूटल बा मोर मनवा के मीत। प्रीत में भीत खड़ा कइले बाहित अब नाही गायब कबो प्रेमवा के गीत। प्रीत में भीत खड़ा कइले बाहित अब नाही गायब कबो प्रेमवा के गीत। प्रेमवा के गीत अब नाही गायब कबो प्रेमवा के गीत। निशा डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मधुबन। प्रेमवा के गीत आँख के काजर दह गइल बा लोरे गाँव में इतना बह गइल बा अचके में गजब के घात भइल बा सपनों के महल ढह गइल बा। जान जैती हवे इहे दुनिया के रीत खा के कसम कही करती न प्रीत। प्रीत में भीत खड़ा कइले बाहित अब नाही गायब कौनो प्रेमवा के गीत। हितवा के चढ़ैला पे टूटल बा मोर मनवा के मीत। प्रीत में भीत खड़ा कइले बाहित अब नाही गायब कबो प्रेमवा के गीत। प्रेमवा के गीत अब नाही गायब कबो प्रेमवा के गीत। राइटर सुन सुरेश दीवाना काहे बुझेला तू हमके बेगाना भारतीय अनुष्का कहेली लोगवा मारता हमके रोजे नुताना। जी हम कैसे कह रंजन रोहित अब नाही गायब कौनो प्रेमवा के गीत। प्रीत में भीत खड़ा कइले बाहित अब नाही गायब कबो प्रेमवा के गीत। हितवा के चढ़ैला पे टूटल बा मोर मनवा के मीत। प्रीत में भीत खड़ा कइले बाहित अब नाही गायब कबो प्रेमवा के गीत। हितवा के चढ़ैला पे टूटल बा मोर मनवा के मीत। प्रीत में भीत खड़ा कइले बाहित अब नाही गायब कबो प्रेमवा के गीत। प्रीत में भीत खड़ा कइले बाहित अब नाही गायब कबो प्रेमवा के गीत। निशा डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मधुबन। मोबाइल नंबर 9199424490।